अरे भाई अभी तक ले अजय आइल ना, कहाँ रह गई यार। आ गई नहीं हो। अरे भाई अरे बैठा बैठा दादा भाई आराम बड़ा दिन हो गए रहे मर्दे तो से बेटा आवे में कोनो तकलीफ ना भइला हो ना हो। तकलीफ उकलीफ कुछ हो ना, बस और कुल कह का हाल चल बा। अरे भाई तार तो रौनक बदल गई बा हो। ई सोना भी एगो दूगो तीन गो यार, का कइला तू लॉकडाउन में हो। एगो तो के सीक्रेट बताई। बताओ बताओ। ये सब लॉकडाउन के महिमा या हो। हाँ तो मर्दे तो लागत हवे, देखे में लागत है कि पूरा लॉकडाउन के महिमा ना तो हरे पास आ गइल बावे। मर्दे तो के पता बा। बताओ का। ई लॉकडाउन में ना हम एगो काम कइनी, एगो बिजनेस कइनी। अच्छा हाँ, का बिजनेस कइला भाई बता दी। हाँ बताओ ना यार, हमसे काहे के छिपावत। तो के पता बा अपना देश में दारू, खैनी, सिगरेट, बीड़ी कितना लोग इम्पोर्टेंट देला। हाँ ये तो बात सही बोला। बुझा था कि ना। हाँ खाना ना खाई भले, लेकिन साला ओकरा चाहिए दारू। अच्छा इमे हम का कोनी पता मर्दे। हाँ बताओ। बहुत मेहनत कइले बानी हम, मेहनत से कमाइले बानी, मेहनत से। हाँ मर्दे मेहनत कइले बानी, तो के बता देब ना तो पसीना छोड़ देबा तू। आखिर का कइला भाई तू। सवेरे 4 बजे उठत रहनी मर्दे। 4 बजे? हाँ तू तो यार 11-12 बजे ले सुते वाला आदमी। 11 बजे तक सुती ना। हई ना ना हो। ये बात सही कहला, ब्रह्म मुहूर्त में जे उठेला ना वो तरक्की करेला। हाँ देखो 4 बजे उठनी, अब जाके ना दारू के ठेकवा पे बिस्तर लगा के सुत जाती। पहला नंबर एक गोनी दारू। ये गोनी? एक गोनी भाई पुलिस से डरता लगता। पुलिस मार दे। पुलिस उलिस क्यों पूछना। हाँ जब मोदी जी कह देलन कि एक दिन के लिए खुली ना तो के पता बा अपना यूपी में एक दिन में दारू कितना के मिले बेचाइल रहल। कितना के भाई? 300 करोड़। हाँ यार ये तो हम न्यूज में देख ले रहे। हाँ तो मरते जब मोदी जी साथ दे देलन में हमार किस्मत। हाँ एक कोनी खरीद ली। इतनी को दारू 300 रुपया, 400 रुपया, 500 रुपया, मर्दे 4-4 हजार रुपया की दारू बेची। भाई तू तो एकदम राजा हो गया या कमा। और मर्दे बीड़िया हो, बीड़िया 3 रुपया के ना बेटाइला। मर्दे हम ना एगो बीड़ी 10 रुपया, एगो बंडल बीड़ी 60 रुपया, 70 रुपया। और खाई जो खा के करे लेना लोग। मर्दे यही लोग के तो कृपा जय हो, खाई नहीं खो देवता लोग के। मर्दे यहाँ तक कह देने तो कि पता मर्दे बेच के ना इतना कमाईनी। हम तो मनावत रहनी कि ई लॉकडाउन ना इसे चलत रहा मर्दे। लेकिन भाई हम करा के एगो बात बताई। हाँ बताओ। तू तो अच्छा दिमाग लगा लेना भाई, लेकिन जान तरा हम सब्जी बेचेंगे। सब्जी? हाँ यार बोले के ना चाहत रहा मर्दे। बोले के ना भाई, जान तरा अपन एगो रूल बावे। सत्य के मार्ग पे चले। है सत्य के तो क्या किया तू? कुछ ना। तो फिर तब का तहार दारू बेच के ना तहार दिमाग एकदम औंधिया गई बा। देखो भाई पैसा तो तू कमाइला बारा, ये तो हम बात माना। एक मिनट रुको, एक मिनट। ये फोन करे तड़ी हो। अच्छा। ये देखो ये पार्टी है, ये ओके बे दे के पहुंचावे के बा। बात कर हारे इम्पोर्टेंट बा काम, तोरा ज्यादा इम्पोर्टेंट बा। ना ई तो बात भाई खातिर इम्पोर्टेंट। ता फिर मार दे सब छोड़ा, सब कुछ छोड़ा। देखा तू हमारी यार हुआ। हाँ भाई बहुत दिन बाद मिलल के बा तो हम का खाते तनी आवल जा, फिर तनी मूड मिजाज बन है हम बा। हाँ मर्दे बहुत दिन ना हो गई हो। लेकिन मेरा रुपा के भौजी मर्दे भौजी से डरे लगा तेरी की। हम भौजी से डरे? अरे डरते ना बड़ा तू। तनी इज्जत दे के पड़ेला। अरे अच्छा घरवा में अरे बहरिया खातिर हम शेर है। एक मिनट। अच्छा हाँ चाय दा। हेलो अच्छा तो आ काम हो जाई। काट देला नेटवर्क नहीं के का हो जा। छोड़ा यार
हाँ छोड़ी हाँ चल, छोड़, अभी छोड़, हम चल। ये कहाँ रहनी है हाँ, सुन हाँ हम का कर तू हमार मेरौरा के तू बात करता रह हाँ। अरे ओकरा से हम डराएम हो डराबे न करेला मर्दे तू अरे तू भाई खाती हम कुछ भी कर जाए है ना हाँ। तो हम का कहते एगो खंबा मंगावा आ उ साली उ हमारा के बोली हम दारू जे पिए मार हमार दे। घर हवे आय मार हम सब दे। कुछ करे हाँ? जो तू का कर दिली कुछ ना कुछ तुम्हें कर- पता है हां हम अपने मेहरुआ के ना हम्म एगो नियम बना ले बने का नियम हो सुबह जाइल ना हां तो एक दे इसे का होला ना दबदबा बने रहेला ना और शाम के आइल ना तुरंत जैसे कहला खखरनी ना मारे तुरंत लेके लीजी पानी पी रहुआ ए तेरा दबदबा बना के रहे के अरे त तू भाई मार के दबदबा बनावेला हम खाली बोल देम ना ओकरा के हाँ हाँ बोल देम के 24 घंटा खड़ा रहो जो हाँ, हाँ। हमार नाम लेत रहो हाँ। तो 24 घंटा वो नाम लेते रहले इतना डरे ले ना वो हाँ, इतना हाँ। डरे ले कि तू अच्छा। पूछो मत हमारा से भाई ऐसन का तो तारा का मालूम बावे अभी आवाज देम ना दौड़ के आइयो हाँ हाँ हां तो हम का कहते मर्दे तू जाए ना छोड़ यार सुना ना मर्दे हां सुन ले बनी भौजी चिकन बड़ी मस्त बनावेली हो देखा यार तू चिकन के नाम ले लेला भाई सुना ना मर्दे देखा एकरा साथे तो ई चाहबे न करेगी वो भी भौजी के हाथ ही अच्छा ठीक बावे भाई ठीक हाँ। बा ओकरा के हम बोल देते तू हमार जान ना हुआ अरे हमार भाई खातिर हम काहे ना करे तो भौजी को कहा तनी के चिकन उकन अभी बनावा अभी ये फोन करते हाँ हाँ फोन करत तनी के हां है मर्दे फोन का करबा हां तोरा तो एक ही आवाज से आ अच्छा, जाई हाँ। तनी बुलावा अरे सुना तनी जी ए जी अरे हमार हाँ, दोस्त आई सुना, बा हम का कहते ही हाँ। थोड़ा कुछ काम हम करत है हम का कहते सुनो ना लेकिन दारू के ना पार्टी हमरा तरफ से चलो भाई देख हमारा लगा तो पैसा पैसा अरे तू पैसा फिर पैसा के बात कहते ला मरते पैसा तो से कहनी हम पैसा खातिर ना। कितना दी बोला ना पैसा ना चाहिए तो फिर मरते खाली एगो खंबवा मंगा दे आराम से पिए खंबा मंगावा तनी ठीक बा हम्म, और तू बस भौजी के हाथे से ना एगो चिकन बनवा दे हाँ वो हम बनवा देते हैं तू ओकरा खाली टेंशन मत ले। हाँ ना एकदम बिंदास तो मंगा ली मंगावा यार पियल यार दोनों भाई एंजॉय कर जी साला हाँ। लॉकडाउन में दिमाग के दही हो गइल बाबे देखा लॉकडाउन के कुछ ना कहा भाई अरे अरे तोहार भाई के गले में देखत ना हाँ, एगो यहाँ से दो ठीक गो तीन गो मर्दे का बताई एक नंबर लॉकडाउन जय हो लॉकडाउन जय हो जय हो जय हो हाँ, जय हो। तो लॉकडाउन अपने लिए ठीक बा चलो ठीक बाबे तब अपन 4 लाख रुपया कमैले बानी 4 लाख रुपया लॉकडाउन में कमैले बानी ना तू हमरे से बोल रहा का ये पहले बताओ हम का कहते वो मेरा रुआ हमारा के बोली ना हो हाँ? तो के बोली मर्दे ओकरा के काट देम ओकरा के काट देम है ना हां तो काम कर चिकन बनवावा भुजी से और हम ना हम्म फोन लगाओ तनी और अब वही देखा हमारा लड़का लेके आवता है जाए को खम्मा ठीक बा मंगाओ मंगाओ मंगा बस साला आज पी के एकदम इकरीबा आपका मजा ले जी कर हाँ। बहुत टेंशन हो गइल बाबे साला हेलो ए छोटुआ सुन हमारे गोडाउन में चल जाओ हां और एगो खम्बा कौन से मंगाई हो अरे डीएसपी मंगावा यार ई डीएसपी उस ना ये हाँ। ए उ लेके आ जोने मा उ बने रहेला एगो अच्छी वाला जोन बड़ लोगन के दियल गइल बा काला काला हां कली वाला हाँ। हां करिका लेके आओ तरीका लेके हाँ ओइजे लेके आके फोन कर हमके ठीक बा चला काम हो काम हो गइल गइल? और कुल बताओ मित्र बहुत दिन हो गइल हो बस भाई एक तो ऊपर से कोरोना साला इमे तो घर में बैठ के ना मर दे एकदम कंटाल गई कंटाल का होला हो एक बात तो हम मर दे ही जो घर ने बम्बई संबई कमाए एनहा सब और आके ना ई का तो का आवेल एक ठी आइल बा हमरा घर के बजुआ में रहेला हाँ। वो आके बम्बई में कहता अरे कंटाल हो गया और ये जो अपना पियजिया खाई ले ना मर दे एक कहला कांदा कहला ये सब मूर्ख बारह सने कनी के शहर में जाके कनी के ज्ञान नहीं खे ये कनी के प्याज के कांदा भुजिए सब हम तो कहनी अरे कांदा पांदा कहबे ना तो इजा काटब तो के चल ओइजे जाके कहे आ देखा हमारे मुंह से निकल गई कंटाल गई ई कंटाल का होला हो ए मार दे साला सिखा देले बासन ना भाई ओके तो कहनी हमरा भेड़ी देखा गेले ना तू हाँ। तो गोड़ हाथ तोड़ दे ऐसा कहनी हम कैसे साले ऐसे दिखइया ना छोड़ जाए दे यार ऊपर मैटर छोड़ा ऊपर छोड़ हम का जाए कहते मुंह काहे का अपन खराब किया अपन मुंह काहे खराब हम का कहते मर दे सुना बताओ उ तो हो गइल बा अब तू तने के भौजी के भौजियो से मिल जा ना मर दे तू कितना दिन हो गइल हो अरे आवत ही है हाँ लेकिन सुना हम का कहते पहले चिकन बनवाला हां और तने के एक प्यास लाग गइल मर दे
तनी के गर्मियों बहुत है ना बा हो। हाँ, हाँ, हां तो देख अरे हम पसीना सब छूटता। मंगाओ दें, तू काहे चिंता करत बा? हां तनी भौजी के हाथ से शांति से मंगावा बैठ। और तनी के भौजी के भी आशीर्वाद लिहल जाई एकदम। और का काथिन वो अपन खावल जाई, मिजाज बनल जाई। हां एकदम एकदम बिंदास बिंदास हम बुलाओ तनी। हां बोला ला। ए जी, अरे सुनाता, अरे अइबू। हाँ अरे भौजी प्रणाम। काहे नरिया ताना? दिमाग काहे खराब करता? काम करत रहनी ना घर में। अच्छा ठीक बा तनी हमार दोस्त आइल बा ना, तनी उनकरे सेवा खातिर तरह के बुलाइनी है हम। अच्छा हाँ का पावे ना कि इनका तनी इच्छा पावे चिकन खाए के। ठीक बा, दारू मंगैले बनी सन। हाँ हम नहीं के मंगैनी, माने के ई मंगैले बा। हम मंगले बानी भौजी। तनी रवा चिकन खिला दियो ना तो बहुत तारीफ करतलन। हां मतलब कि अरे वो अभी के एक हाथ नंबर के चिकन ना, आय हाय भौजी और दारू में नशा हो जाई हो। हाँ हां मर्दे पूछा ना। जानते बारू लॉकडाउन में दिमाग एकदम खसक गइल बा। एक तो 5 महीना से लॉकडाउन चला था और तोहरा के चिकन चाहे टंगरी चाहे तोहरा के। हाँ समझ में नहीं क्या और का? लोफर जैसे तो अक्खा दिन घूमत रहेला, कुछ काम धंधा तो है नहीं। दोस्त हवन तो दोस्त हम तो का करी? सेवा पानी तोहरा जैसे नहीं अभी लुखाई हुई है। का हो मित्र, ऐजा बुला के तू हमार बेइज्जती कराव तोड़ा। शांति भाई तनी शांत रह। लॉकडाउन में दिमाग के आदमी डिप्रेशन में चल गइल बाबे। सुनी ना काहे के इतना बोलत? हमार बीवी है ना, थोड़ा बतिया तनी सुनी हमार दोस्त है, तनी इज्जत सम्मान तनी देखी, देख के कोनो को बात कइल जाला। बहुत देख लेनी इज्जत करके, ठीक है? अब हमरा के इज्जत नहीं खे कर तो चिकनवा बनावे जात रू ना, हमरा से न बनी चिकन। का हो मर्दे, तू इतना सुन तड़ा, ऐजा इन्हीं के जगह पे हमार मेहरू होते ना तो काट के फेंक देती। ए सुना, तू हमरा के कटबा? इतना हिम्मत है हमें? हमार दोस्त बनावे, हमार दोस्त बनावे। छोड़ दबा दोस्त। लफुआ मित्र। निकल यहाँ से। हम तू ऐसा लोगन के साथ दोस्ती ऐसा का चाहता कुछ ना कुछ। हाँ अभी फिर आई घर पे आई अब कब- बुलाइबा कबू ना। बुलाइबा ना, कबू ना। दीगा तो रख अरे फाट अरे बाले बाप। तो रख दे चल चल चल।